श्रीगङ्गादशहरास्तोत्रम्। ॐ नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तु ते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थास्नुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोऽस्तु ते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तु ते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणश्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तु ते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोऽस्तु ते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यै ते तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमोऽस्तु ते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजज्ञै च सञ्जीविन्यै नमोऽस्तु ते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितज्ञै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तु ते। निरलेपायै दुर्गहन्त्र्यै सक्षायै ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वय्यस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं गाङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयात् श्रद्धयापि यः दशधा मुच्यते पापैः कायवाक्चित्तसम्भवैः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपद्युतः। मुच्यते बन्धनात् बद्धो भीतो भीतेः प्रमुच्यते। ॐ नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तु ते। नमस्ते रुद्ररूपिण्यै
शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थास्नुजङ्गमसम्भूत विषहन्त्र्यै नमोऽस्तु ते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तु ते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तु ते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोऽस्तु ते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यै ते तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमोऽस्तु ते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजज्ञै च सञ्जीविन्यै नमोऽस्तु ते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितज्ञै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तु ते। निरलेपायै दुर्गहन्त्र्यै सक्षायै ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वय्यस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं गाङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयात् श्रद्धयापि यः दशधा मुच्यते पापैः कायवाक्चित्तसम्भवैः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपद्युतः। मुच्यते बन्धनात् बद्धो भीतो भीतेः प्रमुच्यते। ॐ नमः शिवायै गङ्गायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोऽस्तु ते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शाङ्कर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां भिषक्श्रेष्ठ्यै नमोऽस्तु ते। स्थास्नुजङ्गमसम्भूत
विषहन्त्र्यै नमोऽस्तु ते। संसारविषनाशिन्यै जीवानायै नमोऽस्तु ते। तापत्रितयसंहन्त्र्यै प्राणस्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोऽस्तु ते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्त्रिशुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुताशनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै सुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्र्यै नमोऽस्तु ते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरशताढ्यै ते तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिन्नायै नमोऽस्तु ते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजज्ञै च सञ्जीविन्यै नमोऽस्तु ते। ब्रह्मिष्ठायै ब्रह्मदायै दुरितज्ञै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगन्मात्रे नमोऽस्तु ते। सर्वापत्प्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्त परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तु ते। निरलेपायै दुर्गहन्त्र्यै सक्षायै ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनी। गङ्गे ममाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वय्यस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वत्वं गाङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे। य इदं पठते स्तोत्रं शृणुयात् श्रद्धयापि यः दशधा मुच्यते पापैः कायवाक्चित्तसम्भवैः। रोगस्थो रोगतो मुच्येत् विपद्भ्यश्च विपद्युतः। मुच्यते बन्धनात् बद्धो भीतो भीतेः प्रमुच्यते। इति श्रीगङ्गादशहरास्तोत्रं सम्पूर्णम्।